हे। भरत प्रिय राम चंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। बोल गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। लखन सिया राम राजा रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। बोल गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। बस्तर मा दंतेश्वरी मैया, दंतेश्वरी मैया। महा डोंगरगढ़ मा बइठे हे मैया, बगुला मुख बमलाई। बगुला मुख बमलाई। मुख बमलाई। बगुला मुख बमलाई। जग जननी तैं पालनहारी, तोर महिमा हे सबले न्यारी। जग जननी तैं पालनहारी, तोर महिमा हे सबले न्यारी। चिंता के करइया मैया, जय हो जय गंगा मैया, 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 जय हो जय गंगा मैया, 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 शेरों वाली मैया। जग जननी तैं पालनहारी, तोर महिमा हे सबले न्यारी। जग जननी तैं पालनहारी, तोर महिमा हे सबले न्यारी। चिंता के करइया मैया, जय हो जय गंगा मैया, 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 शेरों वाली मैया, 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 जग जननी मोर मैया। ओ, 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 आ, ओ, आ। सुन ले पुकार हमर द्वार आए तोर ना, सब आशा पूरा कर दे, कर दे मोर नैया पार। सुन ले पुकार हमर द्वार आए तोर ना, सब आशा पूरा कर दे, कर दे मोर नैया पार। सब आशा पूरा कर दे, कर दे मोर नैया पार। सब आशा पूरा कर दे, कर दे मोर नैया पार। जग जननी तैं पालनहारी, तोर महिमा हे सबले न्यारी। जग जननी तैं पालनहारी, तोर महिमा हे सबले न्यारी। चिंता के हरइया मैया, शेरों वाली मैया, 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 करुणामयी मोर मैया, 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 जय हो जय गंगा मैया। जग जननी तैं पालनहारी, तोर महिमा हे सबले न्यारी। जग जननी तैं पालनहारी, तोर महिमा हे सबले न्यारी। चिंता के करइया मैया, जय हो जय गंगा मैया, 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 शेरों वाली मैया, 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 जय हो जय गंगा मैया, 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 शेरों वाली मैया, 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 करुणामयी हो मैया। लखन सिया राम चंद्र की जय। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारं वन्दे वाणी विनायकम्। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे जनकात्मज पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्। राम कथा रस रसिक प्रभु शंभुनाथ हनुमान, प्रेम सहित आसन धरहु राम कथा करु गान। बोलिए सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। बोलिए सद्गुरुदेव भगवान की जय। ओम नमः पार्वती पते। हर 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 महादेव। विश्व वंदनीय भारत माँ के पावन पुरा मा विराजमान पावन पुण्य भूमि झींझाम गांव के धराधाम ला शत शत नमन, जहाँ त्रिदिवसीय सस्वर श्री रामचरित मानस प्रतियोगिता के आयोजन होवत हे। जे भव्य मानस मंच ला सजाए बर, सवारे बर प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, परोक्ष रूप से सहयोग प्रदान करे, आप जम्मो दानदाता के श्री चरण में शत शत नमन। जहाँ उपस्थित राम कथा के मर्मज्ञ जन, संत जन, सुधी जन, विद्वत जन, आदरणीय पंच परमेश्वर के भूमिका के निर्वहन करत आदरणीय निर्णायक गुरुदेव, संचालक गुरुदेव, समुपस्थित मोर जम्मो विदुषी मातृशक्ति, नान्हे नान्हे लइका, सियान, हमर नौजवान साथी, आप जम्मो के श्री चरण कमल में विश्व कल्याण मानस परिवार, ग्राम कन्हारपुरी, पोस्ट कुरुद, जिला धमतरी, छत्तीसगढ़ के अबोध नान्हे लइका मन के शत शत नमन हे, स्वीकार करो। अब अनंत बलवंत संत श्री हनुमंत लाल जी महाराज के कृपा प्रसादी स्वरूप प्रसंग प्राप्त होए हे। अरण्य कांड दोहा क्रमांक 34, जहाँ गोस्वामी तुलसीदास जी महाराज पावन पंक्ति उद्धृत करे। कंद मूल फल सुरस अति दिए राम कहूँ आन। प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखान, बारंबार बखान। जेकर शाब्दिक भाव हे, अत्यंत रसीला अउ स्वादिष्ट कंद मूल फल ला के श्री रामचंद्र जी ला देथे। भगवान बार बार प्रशंसा करके प्रेम सहित खावत हे। जी, शाब्दिक भाव हे। अब जेन ला आप मन से सुने हों, संत मन से जेन इकट्ठा होए, उही बात ला गोठिया के उदिम करत हों। मोर अपन कुछु नहीं हे। हनुमान जी के कृपा जेन बुलवा दे, यदि कुछ चूक होही तो सादर क्षमा चाहत। ये माता सबरी जइसे भक्त के भगवान से भेंट के ये पावन प्रसंग हे। माता सबरी न जाने कतना वर्ष तक भगवान के तितिक्षा प्रतीक्षा में लगे रहिस, बस एक ही आस लिए कि गुरु जी के वाणी के भरोसा रहिस, विश्वास रहिस। बिनु विश्वास भगति नहीं, तेहि बिनु द्रवहि न राम। राम कृपा ते सपनहु जीव न लह विश्राम। बिना विश्वास के भक्ति भी संभव नहीं है, भक्ति हो ही नहीं सके। वही विश्वास के डोर में बंध के भगवान, भक्ति के डोर में बंध के सबरी के घर आए हैं। अब विश्वास वो दिन अभी तक इतिहास में आप खंगाल के देख लो, बिना गुरु के कोनो ल भगवान मिले हे का? कैसे? कोनो ल मिले हे? कोई ल नहीं मिले हे। माता सबरी के जीवन में तको गुरु के कृपा, गुरु के वचन में विश्वास रहे। गोस्वामी जी भी कहिन कि संयम नियम सदगुरु वचन वेद विश्वास। संयम यह न विषय के आसा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। दू झन के बात में भरोसा कर लेना चाहिए। वहां कोई अउ दूसरा बात ही नहीं होना चाहिए। काकर काकर तो सदगुरु वैद वचन विश्वास। एक गुरु के बाद दूसरा वैद के बाद। जेन मानही ना, वोला बिल्कुल फायदा होना है, लाभ होना है। वहां वो अपन दिमाग लगाए के आवश्यकता नहीं रहे। जैसे कोनो ला शुगर है, बीपी है, हाई कोलेस्ट्रॉल बढ़े हुए लेवल है, वो ह वैद के पास में गिस, कोनो कही कि गुरुजी है, वैद है, देख बाबू, तोर सब चीज बढ़े, कोलेस्ट्रॉल हाई है, तोला हल्का चीज ग्रहण करना है। कोनो किहिस कथे का गे रिहिस तेला। अब वो हल्का चीज ग्रहण करना है कहि के वोला कहे रिहिस हे, खिचड़ी खा लेबे भैया, ओट्स खा लेबे, दलिया खा लेबे। वो अपन दिमाग लगइस, आत आत देखिस वो, खिचड़ी से हल्का का होथे? पानी। पानी से हल्का का होथे? तेल ह पानी में उफलत रथे, ओकर ले हल्का हे वो। तेल में का उफलथे? पूड़ी मन उफलत रहय। रोड में आत देखिस त बड़ा, पूड़ी, भजिया, समोसा सब उफलत हे। अब ओला खाही तो बढ़ही बांचही, स्वाहा हो जही नहीं ओकर जीवन में। त वइसने जेन वैद्य अउ गुरु के बात में अपन दिमाग नहीं लगाए, मान लेथे ना ओकर गुण देथे। माता सबरी ल कहे रहिस, सबरी, जब मतंग जी जावत रथे, अपन जीवन लीला ला संवरण करत रथे दुनिया से, वो समय माता सबरी कहिन गुरु जी ला, गुरु जी आप जाहू त मोर का होही, आपके आश्रय में ही मोर जीवन है। गुरु जी कहिन कि तें कहांचो मत जा, भगवान तोर घर में आही। त वही बात ला गांठ बांध के रखे रहिस माता सबरी अपन जीवन में। बस मन में एक भाव लिए, राही न सही मंजिल की तरफ, राही की तरफ मंजिल कर दो। राही न सही मंजिल की तरफ, राही की तरफ मंजिल कर दो। जिस दिल में आपकी याद रहे प्रभु, दिल मेरा वह दिल कर दो। मन में भी अनेक विकारों ने, मन में भी अनेक विकारों ने डट करके डेरा डाल रखा। इस छल मन में यदि नेह है तो जन का मन भी निर्मल कर दो। राही न सही मंजिल की तरफ, राही की तरफ मंजिल कर दो। भगवान, मैं नहीं जानूं कि आप कहाँ हो, कहाँ नहीं हो। वैसे तो आप अग जग में सब रहित विराट, प्रेम प्रभु प्रगटे जिम आगि। हर व्यापक सर्वत्र समान, सब जगह, लेकिन मैं आपके वो सगुण साकार रूप ल देखना चाहता हूँ, जिनमें आप अवतरित हो। जिन दर्शन के बात गुरु जी के द्वारा हो। एक काम करो ना, आप कृपा करके मोर ओर आ जाओ, जिन ओर में मैं बैठे हूँ। भगवान के वनवास काबर होय रहिसे? रावण ला मारे बर। अब आप बर मैं एक ठन सवाल छोड़ देना चाहत हूँ। का राम जी रावण ला मारना चाहत रहिस? मारना चाहत रहिस त शांति दूत काबर भेजिस? का रावण मरना चाहत रहिस हे राम जी के हाथ में? मरना चाहत रहिस होही त युद्ध काबर? अब अनेक कारण हे वनवास के, जिनमें एक कारण माता सबरी भी। भगवान चल के आए हे ओकर घर में। गोस्वामी जी लिखथे भाई कि ताहि देइ गति राम उदारा, सबरी के आश्रम पगुधारा। पहली बार गोस्वामी जी लिखिन त आश्रम कहिन। कहाँ हे भगवान ह? त सबरी के आश्रम में आए हे। आश्रम में आइस त आगे चल देतिस। वो आप एक कनक सोच के देखो, भगवान काबर आहे वन में, अभी किंजरत हे वो, त माता जानकी के हरण हो चुके हे। काकरो घर भात खाय ल रुकही जी, काकरो कोई चीज गंवाए रहिथे, काकरो बइला गंवा गे हे, आ भैया एक कन चाय पी ले तहन जाबे, अइसे कही त चाय पिए बर रुक जाही? नहीं भैया, मोर बइला गंवा गे हे गा, खोजत हंव लगे। माता सबरी के खोज में लगे हे भगवान, लेकिन सबरी के आश्रम में आए ना, तब ओकर घर ला तको खोज डरिस। आप सोच के देखो, सबरी के आश्रम पगुधारा पहली लिखिस गोस्वामी जी। अब ओकर पश्चात लिखथे कि सबरी देखि राम गृह आए। भगवान सबरी के घर में आथे, आश्रम में पहली पहुंचे, ओकर बाद सबरी जिहां हेबे उहां आथे। जाना तो सबरी ल रहिस, भगवान आए कि सुनिस नहीं होही गा, उतना सब साधु संत के मंडली बस्ती में। भगवान के कृपा देखन, विश्वास हे कइसे डोरे जे दिखे नहीं, लेकिन होथे अतका तगड़ा, अतना प्रबल कि भगवान वो प्रेम के डोर में, विश्वास के डोर में बंध के खींचे चले आथे। पैदल आए भगवान सबरी के घर में, ओला बलाय ल नहीं गे सबरी ह। ये विश्वास आय, प्रेम आय, जेन भगवान ला खींच के ले आए। यही भक्ति के पराकाष्ठा आय। ना जाने सबरी कतना दिन ले भगवान के अगोरा करे, कोई कवि बड़ा सुंदर भाव प्रस्तुत करे। सबरी सवार रास्ता आएंगे राम जी। अब ओकरो भाव अइसे कि भक्ति तको अब के भगत मन अब के असन भजन लिखे हे, तो तब के भक्ति में आज से ज्यादा नहीं, 15-20 साल पहले की बात हे। भक्त मन तको अपन मन भाव लिखथे। आज अइसे हे कि राम आएंगे तो अंगना बहारूं, राम खाएंगे तो भोग लगाऊंगी, राम झूलेंगे तो पलना झुलाऊं। वो आही तब फिर सब देखे जाही व्यवस्था। वो खाहूं कही तब फिर खवाहूं, लेकिन माता सबरी के भक्ति बर कोई कवि लिख नहीं। सबरी सवार रास्ता आएंगे राम जी। सबरी सवार रास्ता आएंगे राम जी। सबरी सवार रास्ता आएंगे राम जी। मेरा भी धन्य जीवन बनाएंगे राम जी। मेरा भी धन्य जीवन बनाएंगे राम जी। आंखों से रोज अपने राह बुहारती। आंखों से रोज अपने राह बुहारती। कांटे, कांटे लगे न कोई, कांटे लगे न कोई, कोमल है राम जी। कांटे लगे न कोई, कोमल है राम जी। सबरी सवार रास्ता आएंगे राम जी। बस मन में एके भाव रहिस, रोज संवारी। अब के भक्त, तब के भक्त में बहुत अंतर हे, तेकर सेती तब भगवान ओकर आश्रम में आथे, ओकर घर के पता पूछे, नहीं पूछे वो जाने, लेकिन घर में पधार देथे, तब माता सबरी देखी, सबरी देखी राम गृह आए। मुनि के वचन समुझ जिय भाए। अब माता सबरी देखथे त राम ल थोड़े सोचथे ओकर बारे में, वो अपन गुरुदेव के बारे में सोचथे कि धन्य गुरुदेव के वचन ल माने तो मोला भगवान के दर्शन होही। सादर जल ले चरण पखारे। माता सबरी प्रेम के भाव देखन, सब झन ह जल नइ लाथे गा चरण पखारे बर, लेकिन माता सबरी अपन नैन के अश्रु के धार, जेन ल सादर जल ले चरण पखारे। एक ओर देखन ओकर भक्ति कइसना हे। अरे चाह में चाह मिलाने को भगवान की भक्ति कहते हैं, बस जीते जी मर जाने को भगवान की भक्ति कहते हैं। दुख में बरसते हों आंसू और अधरों पर मुस्कान रहे, एक संग में रोने गाने को भगवान की भक्ति कहते हैं। माता सबरी के पास आए त एक ओर आंखी तन ले आंसू बहत हे, जेन में ओकर चरण धोवत हे, एक ओर होठ पे मुस्कान हे भगवान ला देखे के। सुख दुख एक साथ देख सकथन ओकर जीवन में। अब वो जल हे, वो प्रसन्नता के जल हे। जब कोई काकरो लइका जेन फौजी में जा रथे, वो आथे ना, त देखथे त आंखी तन ले आंसू तको रथे, मन में गदगद होत रथे जीवन। वइसने माता सबरी के जीवन में आज वो भाव देखे ला मिलत हे। गोस्वामी जी लिखेन, कंद मूल फल सुरस अति दिए राम कहूँ आन, प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखान। कंद मूल फल, जेमन भारी सुरस हे, अत्यंत रसीला हे, भगवान खात हे ना त बार बार बखानत हे। अब चर्चा करबो का ये कंद मूल फल मन अतना रसीला काबर हे, भगवान बार बार प्रशंसा काबर करत हे। एक भजन के आश्रय पश्चात पुनः कथा में चर्चा। हाँ, बीत जाएगा, हाँ, बीत जाएगा सारी उमरिया। हाँ, बीत जाए ना सारी उमरिया, हाँ, बीत जाए ना सारी उमरिया गा भैया, कछलोई गा काया नइ आवे गा माया गा ना। हाँ, कछलोई गा काया नइ आवे गा माया गा ना। हाँ, बीत जाए ना, हाँ, बीत जाए ना, हाँ, बीत जाए ना सारी उमरिया, हाँ, बीत जाए ना सारी उमरिया गा भैया हो, कछलोई गा काया नइ आवे गा माया गा ना। हाँ, कछलोई गा काया नइ आवे गा माया गा ना। हाँ, बीत जाए ना सारी उमरिया। पांच रतन की तोर काया, माटी मा मिल जाही। धन दौलत गे बिरथा, काम कछु नइ आही। हाँ, कर बिकरम तैं गा भैया, ऊपर मा सब लिखाही। अधरमी बन के तैं गा रहिबे, यम के दूत फेर ठठाही। ओ काम आवे ना, काम आवे ना, ओ काम आवे ना पैसा रुपया, ओ काम आवे ना पैसा रुपया गा भैया, कछलोई गा काया नइ आवे काम माया गा ना। हाँ, कछलुर्रा काया, नइ आवय काम माया बना। बीत जाए न सारी उमरिया। माया म जिनगी ला भुलाए, नाती पोता म भुलाए। आगे बुढ़ापा तोर संगी, तब तैं राम ला गोहराए। हाँ, मौका हे मन के मंदिर मा, राम ला तैं गा बसा ले। अब तैं भजन कर ले संगी, मन मा राम ला रमा ले। ओ इही हावय गा, इही हावय गा पार लगइया, ओ इही हावय गा पार लगइया। कछलोइगा काया रे, आवय काम माया गना। हाँ, कछलोइगा काया, नइ आवय काम माया गना। हाँ, बीत जाए न सारी उमरिया, हाँ, बीत जाए न सारी उमरिया गवैया, कछलोइगा काया रे, आवय काम माया गना। हाँ, कछलोइगा काया रे, आवय काम माया गना। हाँ, नइ आवय काम माया गना। हाँ, नइ आवय काम माया गना। हाँ, नइ आवय काम माया गना। हाँ, बीत जाए ना सारी उमरिया। लखन सिया राम चंद्र की जय। ओम नमः पार्वती पते। हर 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 महादेव। अब चर्चा चलत रहिन कंद मूल फल। कंद ला देखे हो दीदी? कंद ला गुड़ में डाल के खाथे का, अउ बना के पका के उसन के। ओमे रसा नहीं रहे, तभे गुड़ ला डारथे, कइसे सिट्ठा रथे कहिके। रथे त नहीं रहे। कहीं बोलहू तब बढ़बो आगे। रथे ना, हाव तेला अइसे कर दू, नहीं तेला अइसे। रथे कांदा में रसा, वो खुदे सोखर्रा रथे, कइसे? तो कइसे रसीला कहि दिस? मूल फल में रथे भाई रस ह। ना? वइसे कतनो झन संत मन कथे कि राम जी ही कंद आय, राम जी ही मूल आय, राम जी ही फल आय कहिके। श्री रामचंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणम। नव कंज लोचन कंज मुख कर कंद पद कंजारुणम। कंदर्प अगणित अमित छवि नभ नील नीरद सुंदरम। पट पीत मानव जड़ित रुचि सुचि नौमि जनक सुतावरम। भजु दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनम। रघुनंद आनंद कंद कौशल चंद दशरथ नंदनम। रघुनंद आनंद कंद, वो आनंद के कंद हे। आनंद के कंद ला कंद प्रदान करे। राम जन्म सुख मूल, राम जी के जन्म सुख के मूल आय, सुख के मूल आय राम जी, जेन ला मूल प्रदान करे। फल आय कथे राम जी ह। कइसना फल आय? ज्ञान ह फल आय कथे गा। संयम नियम फूल फल ज्ञाना, हरि पद रति रस वेद बखाना। ज्ञान ह फल हे, संयम नियम ह फूल हे। संयम नियम फूल, फल ज्ञान, ज्ञान ह फल आय। त राम जी ज्ञान रूपी फल आय, काबर के ज्ञान अखंड एक सीतावर। अब हमन ये भाव में जाथन, ये रस कहाँ ले आइस? अब येला समर्पित काबर करिस? कतको झन मन कथे कि सबरी जूठा बेर ल खवाए के। कथे का? आज कोनो जूठा लइका तको दिही नहीं, लइका ह मान लो बाप ह खावत हे खाना, ओकर बाद झन एक आध कन जूठा ल दिही न, हाँ, नहीं खान तो जूठा ल खाबो। अइसे अब के समय अलग हो गे नहीं गा। लेकिन भगवान ला सोचे वो समय, अउ कोन से फल? त बेर ल कथे, जेन ला निकृष्ट फल कहे जाथे। धात्री फलम सदा पथ्यम कुपथ्यम बदरी फलम। ये कुपथ्य आय, एला खाए के, खाना च नहीं, निषेध रथे बेर ल खाना। वहू ल भगवान ह खाए हे कथे। कतको झन जूठा बेर ल कथे। शंकराचार्य, रामभद्राचार्य में चर्चा चलत रहिस। एक झन कहे कि जूठा बेर ल खवइस भगवान ला, एक झन कहे उसन वाला जूठा नहीं, त कइसन वाला जूठा? एक झन चीख के खवइस कहे, एक के भाव रहिस हे कि पेड़ रथे नहीं, पेड़ ह, त ओमे के एक ठन फल ल ते चीखबे तहन समझ आ जाथे, खट्टा वाला बोइर हरे कि मीठा वाला हे ते ना, भाई पेड़ के अच्छा हे, वो पेड़ के अच्छा नहीं हे, मतलब आदि आदि सब बात हे, लेकिन भगवान खाइस। इहाँ बात चलत हे कंद मूल फल सुरस, भारी रसीला रहिस हे। त ये रस ह का हरे, जेला बार-बार बखान करके खावत हे भगवान। अब अतकिच नहीं, वो तो कथे कि घर गुरु गृह प्रिय सदन सासुरे, भई जब जह पहुनाई, तब तह कही सबरी के फलन की, रुचि माधुरी न पाई। भगवान राम जी ह इहिच करनी बखान करत हे, बार-बार प्रशंसा नहीं करत हे। जिहाँ जिहाँ भगवान जाथे ना, 14 वर्ष के वनवास के पश्चात जब अयोध्या जाथे, जब ससुरारी जाथे, जब अउ कहीं जाथे, त वहाँ सब भोजन बनाथे। माता कौशल्या पूछथे, "बने लागत हे गा?" भगवान कथे, "अच्छा तो हे, लेकिन वो कबहूँ वह स्वाद न भूतल जो जननी पुचकारि दुलारि खवायो।" वो बेर के असन स्वाद नहीं हे महतारी। का सेती स्वाद हे एमे जादा? उही जगह कतिस नहीं, आजकल हमन कहि देथन, कोनो पार्टी दिही नहीं, तोला खुश करे बर, अगला समय में उही देख ले। एक नंबर पार्टी हे, बहुत आनंद आइस, एक नंबर सब्जी बनाथे भाभी दीदी, ताकि अब बहुत खुश हो जाए, दूसरा घांव अब बलाने होता, फेर जानू मैं खाए बर। लेकिन भगवान उहीच करनी कहाथे, वो तो जिहाँ जिहाँ पहुनाई म गिस नहीं सगा गिस, उहाँ उहाँ बखान करे माता सबरी के फल के। कहीं बात होही कइसे? वइसे संत मन से सुने ला मिलथे कि ये कंद मूल फल तीन अइसे, एक तमोगुनी, एक रजोगुनी, एक सतोगुनी। अपन जीवन में, हमर जीवन में तको तमोगुन होथे, रजोगुन होथे, सतोगुन होथे। ये तीनों ला समर्पित कर दिस भगवान ला माता सबरी। अब तुंहरेच मन के लेके गोठियाहूं तइसे लागे। भक्ति ही सुरस आय, रस लाथे जीवन में। गोस्वामी जी कहिन कि ये भक्ति आजकल तो अइसे हो गे, एक लोटा जल अउ सब समस्या के हल ना, बहु भक्ति चाहे, लेकिन हमन ह नहीं, ओला अपन इच्छा ल पूरा करे बर भक्ति करथन। जइसे शंकर भगवान ला देखे हो, काहीं बोलो गा, कहीं मांगे के लइक दिखथे ओकर जगह। तो बिचारा पूजे तो प्रसाद देबे तो कटोरा नहीं हे ओकर। कइसे? कुछ नहीं दिखे, कहीं दिखही तेला, जइसे करो दे, ये दिखत हे जनरल स्टोर हे, 1 किलो सीमेंट दे भैया, कहूँ दिही हो, रही तभे दिही। तो ओकर जगह त कहीं नहीं दिखे, काला मांगे ल जाथे। तो मांग अतना हे कि वो 25 पइसा के अगरबत्ती तको जलाही ना, त अतना मांगही, अपन अपन क्षमता के हिसाब से। लइका जलाही, 10 रुपये देवा देबे भगवान, तो गोली बिस्कुट खाहूं कहिके। सियान मांगही त हजार, लाख, करोड़, अरब, खरब, असंख्य मांग करथन हमन, वही 25 पइसा के अगरबत्ती, अपन अपन क्षमता के हिसाब से। इही भक्ति नो हे गा, मांगई छ। ओकर आगे तको हेबे कुछ। हमर इच्छा पूरा नहीं होइस, तहां भक्ति करबो का हमन? हाँ, हाँ। हो, 21 दिन ले उपास रहे हों, कहीं नहीं होइस। देखो, भक्त मन कर भले दिखे कहीं नहीं, भगवान भोलेनाथ तको भगत आय, वो मन चाहे तको कुछ नहीं, लेकिन ओकर परिवार में देखन कतका मया पलपलावत हे, परस्पर विरोधी प्रकृति के जीव दिखाई पड़थे भगवान भोलेनाथ के परिवार में। मुसवा हे त खाने वाला सांप तको हे, सांप हे त ओला खाने वाला कार्तिकेय जी के मयूर तको हे। भगवान भोलेनाथ के वाहन बैल हे त फिर ओला खाने वाला शेर तको बइठे, परस्पर विरोधी प्रकृति के। ओकर बाद भी ओकर परिवार में कतका सामंजस्य हे, प्रेम हे। ये भक्ति के प्रभाव आय कि कतको जीवन में क्लेश रहे, सब समन हो जाथे, रस आ जाथे जीवन में। भगवान भोलेनाथ तको राम जी के भगत आय। अब भक्त मन ला कछु लेना ना देना, मगन रहना। माता सबरी काय मांगिस भई भगवान से? कुछ नहीं। भगवान भोलेनाथ तको ओकर पास दिखे कुछु नहीं, लेकिन रथे सबो चीज ह। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसाए, आप बसे वीराने में। दिखे तो कुछु नहीं, लेकिन भगत मन के पास सब रथे। अउ झोलिया वाला आथे, देखे हो, चिकारा वाला, कहीं नहीं रहे, तब ओकर मन जगह तभो ले मांगथे। काबर? जानथे सीधा कनेक्शन हे भगवान से। तो माता सबरी जैसे भगत हो तो भगवान तको घर में आ जाथे। हमन केवल अपन इच्छा ला पूरा कराए बर लगे रहिथन। अब इच्छा पूरा नहीं होइस तो फिर दूसरा दिन से वो एक लोटा जल बंद हो जाए। पूरा हो गे तब वो दूसरा दिन से एक लोटा जल बंद हो जाए। अब तो हो गे, तो हमन तो सौदागर बन गे हन। मैं देवत हूँ तब तक, तहू दे ओकर बाद। माता सबरी के ये भाव नहीं, वो अपन जीवन ला समर्पित करत हे कंद मूल फल के माध्यम से। चाहे वो सतोगुण, रजोगुण, तमोगुण के रूप में हो, चाहे अपन कर्म, जेन ह प्रारब्ध हे, क्रियमाण हे, संचित हे, ये तीन कर्म होथे। प्रारब्ध जेन पहिली के बन चुके हे वो, संचित जेन हमन अभी काम करके बना के रख चुके हन वो, अउ क्रियमाण जेन अभी करत हन वो क्रियमाण कर्म में। तो माता सबरी अपन प्रारब्ध, संचित, क्रियमाण, ये तीनों ला समर्पण करथे कंद मूल फल के माध्यम से। अब ये रस कहीं चीज के हरे तो वो हरे। संयम नियम फूल फल ज्ञाना, हरि पद रस वेद बखाना। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ये रस हरे का के, तो भगवान के चरण कमल में माता सबरी के जोन प्रेम रहिस, रति रहिस, उही ह वो रस लाए हे। जेन अतना प्यारा लगत हे भगवान ला कि वो बार-बार बखान करत हे। हमन कतको धरम करम कर लेन गा, मन में भाव नहीं हे त एकर बइठे हन। तन से बस बइठे हन कि मन तको हेबे। ये भारी बहकाने वाला आय मन ह, इति लोती ही कर बइठे कोनो बा। भंडारा में सब्जी रखे रहे, अच्छा लागे रहिसे। कोनो लेग गही का? मैं रखे हूँ, सुबह कन घर ले गए। बइठे ही कर, मन ह दूसरा तन हे बेटा। ये बहुत भटकाने वाला हे। माता सबरी के तन मन धन सब समर्पित हे राम जी के चरण में। हमर मन के तन ह एकर भले समर्पित हे, मन कोन जनी कहाँ कहाँ नहीं जात हे। कोनो कवि किहिन गा, मन के बहकावे में नया मन, राह भुलावे भ्रम में डारे। मन से बड़ा बहरूपिया न कोई, जो पल पल रचता स्वांग निराले। माया मोह में उलझा रहे वो, पड़ जाए जो मन के पाले। मन के बहकावे में नया, मन के बहकावे में नया, मन राह भुलावे भ्रम में डाले। तू इस मन का दास ना बन, इस मन को अपना दास बना ले। तू इस मन का दास ना बन, इस मन को अपना दास बना ले। का माता सबरी के मन नहीं बहकत रहिस? बहकिस होही गा। लेकिन ओकर मन हा जब भगवान के चरण से जुड़िस ना, तो फिर बस जुड़ के ही रहि गे। ये माया मोह अइसे जेन भटकाय के काम करथे, जेन एकर बहकावा में आथे ना, बस बहकी जथे। 3 दिन बर हमर सियानन मन आप मन ला 365 दिन में तीने दिन कम से कम आ जाए कहिके आयोजन ला करवाथे। तीने दिन कम से कम राम जी से जुड़ जाना। अब हम कतका जुड़थन, कतका नहीं जुड़न, वो आप मन ऊपर निर्भर करथे। ये मन ताय गा सदा पतित होय की ओर जाथे। ये मन हा पतन की ओर जाना ओकर स्वभाव हे। ये देखे हो, सुअर ला लद्दी में लोटे रथे ना, ओला अच्छा नहवा ले, खोरा ले, अच्छा कपड़ा पहिना ले, इत्र लगा दे, 5 स्टार होटल में लेग जा, तोला आज पार्टी, छप्पन भोग रख दे सामने में, नी खाय वो। अउ जब मौका मिलही दरवाजा ल तोड़ के भागही, वो बगल के नाली चलत रही ना, तिहिंचे जाके लोटही, उहिंचे आनंद मिलथे। वइसने ये मन के स्वभाव हे, कभू अइसन जगह मन ला ना हो, ठीक नहीं समझे। वो जेती ओला अच्छा सुख मिले, तिही तन जाथे। लेकिन इही मन ला जब राम जी के चरण से जोड़ देबो ना, अउ अतना जुड़े कि फिर ओकर अलावा कोई दूसरा दिखे ही नहीं, वही रति आय जीवन में। भगवान के चरण में अतका प्रेम, जइसे नान नान लइका मन ह मोबाइल में अतका प्रेम हो जा रथे, खाय ल देबे, खाय नहीं, कइसे? ओकर बिना सुते नहीं, रहे नहीं वो। अतना प्रेम हो जाए कि श्वास तको लेना त राम के नाम आ जाए, राम जी के भक्ति हो जाए, वो रति आय राम जी के चरण कमल में। वो स्थिति माता सबरी के रहिस। अब ओकरे सेती गोस्वामी जी लिखिन कि कंद मूल फल सुरसि अति दिए राम कहुआय। एक भजन के आश्रय, पश्चात पुनः कथा में चर्चा। लखन सिया राम राजा राम चंद्र की जय। 1 घंटा कहे रहे का गुरुदेव? हाँ, हाँ, ठीक है ना गुरुदेव, सब बन, हाँ। एक भाव रख लेते हैं। हाँ, हाँ। अब पीला बत्ती के तको संकेत हो चुके, कुछ भाव है। अभी राजस्थान में एक झने दीदी हे कोई हे, जेकर भाव हे ना लड्डू गोपाल हे, वो भोज ग्रहण करथे, कुछ प्रसाद चढ़ाथे ना, तेकर आधा कर दे रथे, अउ नहीं कुछ भाग ला खाही। कभी कभी ना वो फ्रिज के अंदर में बंद हो जाथे, कभी भोग लगा रथे ना, त उही में चढ़ जा रथे। कतको झन कैमरा लगा के चेक करके देख डरिस, कोनो पकड़ नहीं सके। आज भी भगवान खाथे जी, जेन ला खिलाबे तेला खाथे। यूट्यूब में आप देख सकत हो, बस प्रेम होना चाहिए। माता सबरी के जीवन में कुछ नहीं रहिस, केवल और केवल भगवान के प्रति प्रेम। तेकर सेती भगवान ओकर अपने चल के आए, पहले आश्रम, ओकर पश्चात घर में आए। बस मन में एके भाव रहिस। जंगल में एके झन रहत रहिस गुरु जी के जाए के बाद। दुनिया जतना भी हो, अगल बगल के साधु संत रहिस, ताना मारे, हाथ तोरे कर ही भगवान हे। जाति के तको जातिहीन अघ जन्म महि मुक्त नारी, महामंद मन सुख चहसी, ऐसे प्रभु ही बिसारी। जाति से तको देख लेन भील जाति के रहिस, ओकर भोग खाए भगवान। जूठन खाए, ये फल का के प्रतीक आय? तो किहिन कि फल में तीन भाग होथे। आप देखो, ऊपर का रथे छिलका, जेन ल प्रदर्शन के प्रतीक बताथे संत मन। बीच में का रथे? गुदा, जेन में रस रथे, रथे का? अब ओकर बीच में का रथे? गुठली। गुठली ला इच्छा के प्रतीक किहिन। ये छिलका प्रदर्शन के प्रतीक हे। हमर जीवन में प्रदर्शन हो, सब जतना दिखत हन प्रदर्शन ही करने वाला हन। गुठली हे इच्छा के प्रतीक हे, सबके मन में कहीं न कहीं इच्छा रथे। अब जेन रस हेबे ना, वही भक्ति के प्रतीक हे। भगवान ला माता सबरी अपन जीवन के प्रदर्शन, इच्छा, भक्ति, ये तीनों ला समर्पित करे भगवान ला बड़ा सुंदर लगे। बस मन में ये भाव के साथ कि चाहे जैसे मुझे रख लो, कुछ ना कहूंगा, चाहे जैसे मुझे रख लो, कुछ ना कहूंगा मैं, तेरा ही था, तेरा ही हूँ, तेरा ही था, तेरा ही हूँ, तेरा रहूंगा मैं। बस इही भाव के साथ माता सबरी अपन कंद मूल फल सुरस की दिए राम कहुआए। तजि जोग पावक देह हरिपद लीन भई देह नई पुरी। भगवान के फिर चरण कमल में अपन स्थान प्राप्त कर दी। यदि बोले बताए में कुछ चूक होइस होही तो फिर सादर क्षमा चाहत। एक भजन के पश्चात आप जम्मो से विदा। ओम नमः पार्वती पते। हर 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 महादेव। जोगी रे। जोगी रे, जोगी, जोगी, जोगी रे, जोगी, जोगी, जोगी रे। ओ बन के जोगी तोर भक्ति मा बन बन फिरे बिचारा। फिरे बिचारा। हाँ, जनम जनम की तरसत जिवना अब तो दे दे सहारा। अब तो दे दे सहारा। हाँ, हाँ, अब तो दे दे सहारा। ओ बन के जोगी तोर भक्ति मा बन बन फिरे बिचारा। जनम जनम के तरसत जिवना अब तो दे दे सहारा। अब तार ले मोला, पार ले मोला, अब तार ले मोला, तो पार ले मोला, टूट जाए जीव के अधारा। मैं बन के रे जोगी, मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर नाव के माला। मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर नाव के माला। बन के जोगी तोर भक्ति मा बन बन फिरे बिचारा। बन बन फिरे बिचारा। जनम जनम की तरसत जिवना अब तो दे दे सहारा। अब तो दे दे सहारा। हाँ, अब तो दे दे सहारा। ओ बन के जोगी तोर भक्ति मा बन बन फिरे बिचारा। जनम जनम की तरसत जिवना अब तो दे दे सहारा। प्रभु तार ले मोला, तैं पार ले मोला। प्रभु तार ले मोला, तैं पार ले मोला, टूट जाए न जीव के अधारा। मैं बन के रे जोगी, मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर नाव के माला। मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर होही, सुन तुलसी के बानी। काया तोर कंचन, चमके जइसे चंदन। तोर राम कहानी, सुन तुलसी के बानी। काया तोर कंचन, चमके जइसे चंदन। हो आजा रामा धर ले अंजोरी, मन के मिटे अंधियारा। हाँ, जनम जनम के तरसत जिवरा, अब तो दे दे सहारा। हाँ, हाँ, अब तो दे दे सहारा। हाँ, हाँ, अब तो दे दे सहारा। आजा, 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 आजा रामा धर ले अंजोरी, मन के मिटे अंधियारा। जनम जनम के तरसत जिवरा, अब तो दे दे सहारा। प्रभु तार ले मोला, उबार ले मोला, प्रभु तार ले मोला, उबार ले मोला, टूट जाए न जीव के अंधारा। मैं बन के रे जोगी, मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर चिन्हार के माला। मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर चिन्हार के माला। सरबस जिनगानी, कर सबरी माई, तोर बिन मोर घर बन, तुझ में ही अर्पण। सरबस जिनगानी, कर सबरी माई, तोर बिन मोर घर बन, तुझ में ही अर्पण। हो आजा रामा धर ले अंजोरी, मन के मिटे अंधियारा। हाँ, जनम जनम के तरसत जिवरा, अब तो दे दे सहारा। हाँ, आजा रामा धर ले अंजोरी, मन के मिटे अंधियारा। जनम जनम के तरसत जिवरा, अब तो दे दे सहारा। प्रभु तार ले मोला, उबार ले मोला, प्रभु तार ले मोला, उबार ले मोला, टूट जाए न जीव के अंधारा। मैं बन के रे जोगी, मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर चिन्हार के माला। मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर चिन्हार के माला। मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर चिन्हार के माला। मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर चिन्हार के माला। मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर चिन्हार के माला। मैं बन के रे जोगी, जपथों बस तोर जोगी, जोगी, जोगी रे। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद। विश्व कल्याण मानस मंडली कन्हारपुरी, पड़ोसी गांव के हैं। कुरुद और कन्हारपुरी ज्यादा दूर नहीं है, एक ही विकास खंड के हैं। हमने देखा आप लोग जितने खूबसूरत हैं, उतने ही आपकी वेशभूषा काफी खूबसूरती को बढ़ा दिया है। और एक बढ़िया तालमेल, स्वर लहरी, स्वर संगम, और मजा आ गया। एक गीत है ना रविंद्र जैन जी का, है ना, वो गीत आपने गाया, काफी प्रभावशील है। एक बढ़िया कथा का रसास्वादन आपने कराया है। धन्य है आपकी टीम और आप सभी। आप काफी युवा लोग हैं और इसीलिए आप सबने लिखा है विश्व कल्याण। विश्व कल्याण के लिए जरूरी है राजधर्म, कर्म धर्म। हाँ, काफी अच्छा लगा और आपकी तारीफ के लिए मैं निःशब्द हूं, मेरे पास शब्द तो है नहीं, क्योंकि रात्रि अधिक हो रही है, सबका ख्याल रखना पड़ता है। और एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आध, सब जानते हैं। काफी प्रशंसा के पात्र हैं आप। हम आपके उज्जवल भविष्य की कामना करते हैं और इसी तरह धर्म पथ के कार्यों में आप लगे रहें और आपके उज्जवल भविष्य की कामना करते हुए आपको सादर सम्मान सहित विदा देने के लिए उधर बैठे हैं संतू पंच साहब हैं, संतू बेटे होरीलाल साहू जी, और वहां जितने भी पंचगण हैं, खिलावन पटेल, दिन भर आप लोग कौशल्या भंडार में लगे रहे, आपकी सेवा और जो समर्पण है, त्याग है, उसे नमन है। आप लोग आइए और इन्हें सम्मान सहित इस मंच से विदा देने का प्रयास हो। और साथियों, हाँ, ये गौरी महिला मानस मंडली रेंगा कठेरा तैयार है। और साथियों, आपकी प्रशंसा के लिए हमारे दर्शक दीर्घा से पुष्प राशि प्राप्त हुई है। बलदाऊ नेताम जी 20 रुपये, वीरा साहू 10 रुपये, दमन 10 रुपये, चंपा 20 रुपये, गुप्तदान 30 रुपये, हेमलाल साहू 20 रुपये, पवन ध्रुव जी 50 रुपये और प्रत्येक मंडली को दी जाने वाली जो तमाम राशियां हैं, क्या बोले सर? हाँ, ये फिरंताराम जी सपहा काफी धर्मयोगी हैं, कर्मयोगी हैं ये। हेलो। और साथियों, आपकी ये हमारे गांव के लिए अंतिम प्रस्तुति है, ये जामगांव, अटंग और सिंधौरी खुर्द। और इस तरह से आपको जो सम्मान राशि दी जानी थी, 7000 रुपये, वो भी आप तक पहुंचाई जा रही है हमारे आदरणीय जनों के द्वारा। आप सादर स्वीकार करें। खिलावन पटेल, ताली, ताली तो बजाइए थोड़ा सा। बहुत बढ़िया लगा। खिलावन पटेल, होरीलाल साहू जी को 100 रुपये खास करके गायक के लिए संप्रेरण भेंट किए हैं। बहुत धन्यवाद। चलिए, जिस आदर के साथ हमने आपको यहाँ विराजित किया था, उसी सम्मान पूर्वक आपको इस मंच से सादर विदाई देते हैं। भविष्य में यदि इस तरह के कार्यक्रम आयोजित करने में हम सफल रहे और हम